करून मन आदि भवानी, तूची रत्नेरी खाणी, सारी सब पोसेवाळे रे। पेलो नमन गौरी गणेश। पाच तत्व बळायेवाळे ना, चार खाणी किदो निर्माण। सारी सब पोसेवाळे। गौरी गणेश। पाच तत्व बळायेवाळे ना, चार खाणी किदो निर्माण। ओ गणेश मारो नमन। गौरी गणेश। तिसरो नमन माता पिताना। निर्गुण ती लाये सगुणेना। सारी दुनिया बतायेवाळे रो। चौथो नमन गुरुदेवेना। सगुण ती लेगो निर्गुणेना। आत्मारो भेद बतायेवाळे। हो, गणनायकेत वंदन करतानी भलते सुरुवात करू छु। कारण के जय गुरुदेव आदि देव तारो देवा। आद ज्ञानी सेवक गुरु तारो गावा। आद ज्ञानी ज्ञान सिकाद, भवसागर पार लगाद, सदगतीरी वाट वताद, जोत जगाद राम। भाई वाह। करू चिंतन प्रेम दासेरो, गुरु माऊली ज्योती रामेरो राम। आहा। करू चिंतन प्रेम दासेरो। करू चिंतन प्रेम दासेरो। भजनेरे निमतेती करू तोन ध्यान। आजो सभा मंडपेमा वेदो रे पावन। परिणामेन पार लगाद। सागर पार लगाद। करू चिंतन प्रेम दासे। निमतेती करू तोन ध्यान। मंडपेमा वेदो रे पावन। अरे भाई वाह। मारी नावेन पार लगाद। भवसागर पार लगाद। सदगतीरी वाट। करू चिंतन प्रेम दासे। हमारे गुरु लक्ष्मण जाधव समिति 11 रुपया समय में धन्यवाद सर। जीवन तरेरी मन वाट वतायो। भाई वाह। हरि भजनेरो मन छंद लगायो। मारो छंद सेवटन बाद भवसागर पार। ब्रह्मा, तूच विष्णू असो ब्रह्मेर उपरे रूप मा देमेले छ, करन केर छ। तूच ब्रह्मा, तूच विष्णू, तूच महेश्वर। गुरुदेव नाम छ विश्वच हरिहर। तारो रूप नेम भराद भवसागर। करू चिंतन प्रेम दासे। उपकार तारो कोनी र फिटा। बीमारी नावे ना लंगाडर काटा। तारो रूप नेड़े मा भराद। भवसागर। सतगति। राम रे राम राजा राम रे। अरे जोडी। हनुमान। लायो नामे दिवाळ वडाने। राम राम राजा राम। राम रे राम राजा राम। हो, हो। प्रभु रामचंद्र गरजर किदे, साधू संत केगे, रामाच्या नावाने कोण वाया गेले। पाषाण तारिले भवसिंधू, भाटा सरीक चीज भगवानेर नामेती पाणीर माई तरगी। करताणी साधू संत केताणी चलगे, आपण मानवचा आत्मा श्वासेती लाग्या। जरूर भगवान संकटेम साथ दिया, असो साधू संतेरो विचार, साधू संतेरो विचार। करणो प्रभु रामचंद्रेर गजर किदे, ओ रूपेती दी सेवा, श्री माई सेवादास महाराज भजन रूपेती वंदन करेरो वंदन। सेवा भाया किदो भजन देवीरो, देवीरो जगदमीरो रे। मोतीवाळो किदो भजन। सेवा भाया किदो भजन रे। आदोरी। मोतीवाळो किदो भजन। बापू गोधेर धणी झोलेन। आग मार जगद। सेवादास महाराज, सका भिका पंचान तमार नाही मेळ करताणी गावडी ढोर चरातो चरातो। ससी सागरा खोळार माई पाणीर थाळी, काकडीर झाड, भाटारो नंगारा, ए पर भजन जगदंबारो बोलो, जगदंबारो। बोलतो बोलतो जिलक्या पर प्रसंग काई घडगो। भूक लागेगी सका भिकान। छेई तिजोरी कन खायेन। शिरा बणा नाको धुळे। हे मोतीवाळो किदो भजन। जगदंबा देवीरो नाम गाते बरोबर भिया। धुड़ेरो सीरा खराताणी भूख लागी, जेन याडी जगदंबान भोग लगायो, सका भिका पंत्यान धापन करायो। कारण हमार बाप दादा कच सेवादास महाराजेरो भजन, ओ 1 रुपयेरो भजन। खूब आछे आपणो सेवादास महाराजेरो भजन यो करताणी हमारो राम लक्ष्मण जाधव, ऐसा मुझे 21 रुपयारो बहुमान छ। हा, गुलाब भाऊ जाधव, ए बापू सामुती सुद्धा 21 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद। हमारो गोपीचंद महाराज, ओर सामुती सुद्धा 21 रुपयारो बहुमान छ। अनिल राठोड, आनंदराव जाधव, ए भाऊ सामुती सुद्धा 21 रुपयारो बहुमान छ। करताणी सेवादास महाराजेन के दिनो। ओ भगवानेर नाम गाये, अन बापूई भी के दिनो की ई जीवन बार बार मळेनी रे। ई मनक्या अधोगती न भटके जाणो करताणी भगवानेर भक्तीर माई मार्ग लगायो, मार्ग। कारण भजन कच, ये मनिया न लागे त गोडी रे, गोडी ओ विठलेरी, गोडी ओ। ये मनिया न लागे त गोडी रे, गोडी ओ विठलेरी, मनिया न लागे त गोडी रे। ये गोडी ओ विठलेरी रे। ये मनिया न लागे त गोडी रे। अरे गोडी, मनिया न लागे त गोडी रे। सकु जनान लागी भगतीरी गोडी। वेतो रे सासरो देवेन कोनी छोडी। ए अशी कशी भगतुरी गोडी, गोडी ओरी। ओ, मीरा जना सखूबाई, ए आपणी बाई सरीकी बाई र। अन अबेर तरी बाईन सासरो काई छेनी, आंगेर वनेर खूब सासरो र। ओवडा सासरेर माई भगवानेर संसारेरो काम करन, भगवाने सामू ध्यान पुराई करन वंदुरो आज गीतार माई अंबर नाम छ करन साधु संत वर्णन करत। ये मनिया न लागे। मीरा छोरी रो देवे विश्वास। बाई बाप गाम उपवेगे दुश्मन। ए जेरा बिन मौत कोनी आई रे। ओ राजा रतन सिंगेर छोरी मीराबाई सदोनीत साधु संत संगेर मेळेर माई रेती ती। जना गामेर लोक, बारेर लोक, घरेर लोक, ई छोरी वेंडी वेगी, बावरी वेगी, तीखा वेगी, एन जेन फराक नाको, एन मार नाको, ई कळे खरेन खराब छ। आपणे नामेन बट्टो लगाए वाळ छ, नामेन बट्टो लगाए। मीरान जेर परा नाके, तरी मीरा मरी कोनी, तरी मरी। आवडी ओर नामेम शक्ती छ करन भजन कच, ये मनिया न लागे। सावता माळी रो देवे विश्वास। चोरदा बिलारे रे सावता मन गोग। ए पेट गिर छाता माई गोकरे। ओ, सावता माळी, आपणे अंबरसिंग माऊली सरीको दरड भावेरो रस। भगवानेन वाटो आजेर परचित देखेरो। औ, फाटकस बांडीस घाल लीदो, धोतीर खोळो कर लीदो, जतेन सावता बारी देरो, ओतेन धाटो जारो। सावता, मन बचा रे के लागो, चोर दाबी लारे। सावता, मन बचा। भगवान के तो जप नी के लागो, सावता के तो आपणे झुपडार माई। झुपडाम तो के लागो जीवेतीज मार नाकच। पछ मन जत कोई देखे नी वत गो, वत। सावता के लागो, भगवान, तू न दिकाय सरीक जागा मार हुरदेम तो बाकी कदी छेनी। सावता पेट चिरले तानी भगवानेन हुरदेम घाल लीदो। कारण आज उंदेर नाम छ। अन बापूई बी केगो आपणेन माई की भगवानेर नामेरे माई कवडी शक्ती छ। अन भगवानेर नामेती कुण कुण लोक उतरन चलेगे, जकोण बापू आपणे भजन रूपेती केगो, भजन रूपेती। काई भजन केगो बापू? नामेरी महिमा अगाध भारी रे, तरगे जीव हजारी। ए नामेरो वर्णन वेईनी वर्णन। पण संत महात्मा केगे, जे जे लिहिले रे संतती, ते ना चुके कल्पांतरी, ते ना चुके। ए कर्मेर गतीन कुण कुण भोगे जकोण देखा आपण भिया, करन भजन कच। करम करम मत कर रे प्राणिया, करमेरी गत न्यारी छ रे, न्यारी छ। वा रे भाई वा, लके वाळेर गत न्यारी छ, लके वाळेर गत। भगवान केरे कर्मेम काई लखो विय जेन मालम छेनी मालम। करम करम मत कर रे प्राणिया। ये करमेरी गत न्यारी छ रे, न्यारी छ। वाह भाई वाह, भाई वाह। वा रे भाई वाह, लके वाळेरी गत न्यारी छ रे। करम करम मत कर रे। ये करमेरी गत न्यारी छ रे। वा रे भाई वाह, लके वाळेरी गत। ओ। एकनाथ महाराष्ट्र पोलीस रेवाळो नंदगाम तांडेरो। एर सामुती सुद्धा खरोखर कर्मेर गती चुकेनी करन 21 रुपयारो बहुमान छ। करम करम मत कर रे। ये करमेरी गत। वा रे भाई वाह। भीमराव जाधव कार्यकर्ता ओर सामुती 21 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद छ। ओ। करन संत केगे भिया, करम कैती गती, ई चुकेवाळ छेनी, करतानी काई कच। दशरथ राजा वेतो तो धनवान। मारो राम सके दिखाय करन। उन 14 वरस वनवास रे राम, करम करम मत। हमारे जोड़ी रे। बेटे साधन्यानी। चुके भूले से तेरी प्रभु क्षमा करे रे हमारी। भारी भागेती घडो भजन। हे भारी भागेती घडो भजन रे। आजेरो भाग्य मारुती रायारो धन नंदगाम आपणे पूर्वीती बापूरो माळाधारीरो गाम छ। अशा जाय तमारी इच्छा पूर्ण किदे, मा बेताणी बोलो, तम खूब आचे सांभळे। होई जकणो सेवा मारुती रायारे, बेटीचे पब्लिकेरे चरणी अर्पण करू छू। वेळे पुरता मारो कार्यक्रम वेगो। आज।